दई कुमर आनंद मने धइला कोलर वृंदावतीक महिमा हेमंत आनंद मने करिब ए व्रत सरिला दिन उपवास थिब पिठा पଣା करी पूजा करिब हेमंत चौरा मूଳରେ पुण पूजा विधि सारी अर्घ्य देइन आनंद मने हुळहुଳି हुळाहुळी घरକୁ ପିଲାଏ କହିବା କଥା ଏ ଶୁଣ ସୁଜନ ମନରେ କିଛି ନ ଧରିବ ଆନ ଓଷା ଚାଲିଛି ମନରେ ପଡ଼ିଲା ମୋର ତୁଳସୀ ଦେବୀଙ୍କ ଏ ଓଷା ସାର ହେମନ୍ତ ଓଡ଼ ରାଷ୍ଟ୍ର ନାମେ ପୁର ତହିଁରେ ଥିଲା ଏକ ସାହୁଘର ତାର ନାମ ତାହାର ଅଟେ ଭାଗୀରଥୀ ତାର ଭାରିଜା ନାମ କାହାର ସନ୍ଧ୍ୟା ସମୟ ହେଇଗଲାଣି। ତାହା ନାମରେ ଦେଲେ ହୁଳହୁଳି ହେମନ୍ତ ତହିଁ କେତେ ଦିନ ଗଲା ଆଶ୍ୱିନ ମାସ ହୁଳହୁଳି ଦିଅ ପିଲାମାନେ ସେ ତ ବସିଛି ଏଠି ପିଲାମାନେ ସମସ୍ତେ ଆପଣ ବସ ଏଇରେ ଗୁନା ହାଲ ଗୁନା ଏ ସିନ୍ଦୁର ଦିଟା କୋଉଠି ପାଇଲ କି ମାରି ଦେଇଛ ଆଉ ଟିକେ ହୁଳହୁଳି ପକା ଡାକିଲ ଟିକେ ଛତୁଆ ଡାକି ଛତୁଆ ଆସିବେ सुनू बे छतुआ आसबे छतुआ ए छतुआ क टिके गुना क कोठी बजेलु गला गुना कांदिला लो गुना कांदिला आइकली में आइले हो हो चलियो चलियो चालू चालू हाले गुना कंडे खाइबू एते खाना पिला एई बस बे एटी रोल देखो हाँ एक्टिंग कर ओषा एबे कंटिन्यू चली लाइन टी पड़ेला से लगी पूरा अंधार हो गला आ धुआं प्रबल बाहरला हेला ए गला गला कलश दी थर आज गलु आज रागी ठाकुर फूल तो मुझे शीघ्र आनी तू लेट कम कलु करते